कोठे ते बैठी चिड़ियां न, बेड़े च बैठी कुड़ियां न। इ'नें चिड़ियां डरो डर उड्ड जाना, इ'नें कुड़ियां सौह्रे घर टुर जाना। दोस्तो, एह् सुहाग रूपा जेह्ड़ा अस गीत सुना करदे हे, कैसी विडंबना ऐ, कैसा जीवन ऐ उस धियु दा, क्यों पराया धन बनदियां न एह् धियां? बचपन जेह्ड़ा ऐ, मां प्यो दी गोदी च खेलना, मां दी कुक्ख च जन्म ते बराबरी लैना, जि'यां पुत्तर दा उ'ऐ लै धियु दा। पुत्तरा दा जन्म दा उप्पर सूत्तरे ते मुंडन दियां खुशियां ते धियु दे जन्म दा उप्पर रुदनवान। पर ओह् धियां जिसलै बड्डियां होंदियां, दर्द उल्लै छलकदा, जन्म होंदै थोह्ड़ा चुभदा जरूर, धियां घरा च होन ते, पर जिसलै सौह्रै घर टोरनियां होन, दहलीज जिसलै सौह्रियें दे घर आह्ली जाने बेल्लै डोली च कदम रक्खना होऐ, ते उल्लै मां प्यो दा कलेजा बी छलकदा, धियें दा ढिड्ड बी जेह्ड़ा मां प्यो आह्ली बक्खी खचोंदा। धी सौह्रै घर बी गेदी होग, ते मां प्यो दी जेह्ड़ी याद उसी कदें निं भुलदी। मां प्यो गी बिंद कुछ तत्ती ब्हा लग्गी जा, ते सौह्रै घर बेहियै धियु गी चेता आई जंदा कि अज्ज मेरे मां प्यो गी कुछ होआ ऐ। सुखना आई जाग, पर पुत्तर कन्नै आह्ले कमरे च सुत्ते दा होग, मां प्यो गी किश होई जाग, सुखना ते दूर, लाग्गै होंदे होई बी पुच्छन निं औग, भई मां प्यो गी किश होआ। ऐसा प्रेम धियें दा ते फ्ही बी पराया धन खुआंदियां। साढ़े कोल इक इत्थूं दी कुड़ी बैठी दी ऐ, ओह्दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, जानने आं ओह्दे थमां किश ओह्दे मना दियां बी गल्लां। केह् नांऽ जी थुआढ़ा? सुदेश। सुदेश जी, पढ़दियां ओ? हां जी। केह् करा करदियां? एमए डोगरी च करा नी आं। डोगरी च एमए करा करदियां। हां जी। इक गल्ल खास करियै, अज्जकल कुड़ियां पढ़दियां लिखदियां ते कोशिश करदियां भई कोई साइंस दा विशे रखचै, कोई कामर्स जां आर्ट्स रखदियां, तुसें डोगरी गी चुनेआ? डोगरी इस बास्तै चुनेआ कि सारे लोक सोचदे कि अपनी डोगरी बोलने असेंगी शर्म औंदी ऐ। हर कोई बच्चा अजकल जेह्ड़ा बी दिक्खो तुस, हिंदी बोला करदे, लेकिन डोगरी सिक्खनी चाहिदी ऐ। उं'दे बारै कुसै ने कदें निं सोचेआ कि जि'नें इन्नी मेह्नत कीती अज्ज डोगरी इत्थै तक पजाने ताईं। अठमें शेड्यूल च बी हां, अठमें शेड्यूल च बी शामिल कीता, लेकिन फिर बी ओह् दर्जा नेईं मिले दा डोगरी गी। ओह् इस वजह कन्नै क्योंकि लोक अजकल शर्म करदे इस डोगरी बोलने गी। में इ'यै सोचेआ कि में डोगरी करनी ऐ, डोगरी ओह् अपना विशे बनाना ऐ स्हेई। इक गल्ल खास करियै, बड्डा डाढा दुख उल्लै होंदा जिसलै यूनिवर्सिटी जां कालेज लेवल पर चली जाओ। हां जी। ते बेड़ा गर्क बी ओह् कुड़ियां गै करा दियां जेह्ड़ियां हिंदी बोलदियां न उत्थै जाइयै। अगर ओह् अपनी भाशा गी जींदा रक्खन ते मेरे ख्याल च जागत जां टीचर बी जेह्ड़े न डोगरी बोली लैङन। अपने फैशन दस्सने बास्तै, अपने आप गी बड़ा सभ्य समझने बास्तै हिंदी बोलदियां न। उ'नेंगी दिक्खियै तुसें किश मना च होंदा? हां, थोह्ड़ा गुस्सा ते आंदा, लेकिन साढ़े ग्रुप बिच जिन्ने बी ऐ हे, असें कदें हिंदी निं बोली, अस म्हेशा डोगरी गै बोलदे रेह्। असें ग्रेजुएशन कोला लेइयै में डोगरी रक्खी ऐ ते इद्धर तक पुज्जियै अस डोगरी गै बोलदे रेह्। इक गल्ल होर ऐ, जी। आखदे साइंस पढ़ियै डाक्टर घट्ट गै बनङन, पर डोगरी पढ़ियै लैक्चरार बनने दे चांस मते होंदे न, की के अज्जकल डोगरी विशे दे बी जेह्ड़े टीचरें दे पद जेह्ड़े न, ओह् खाल्ली र'वा करदे, हां जी। पढ़े लिखे दे बड़े घट्ट लब्भा करदे न। अगर कोई डोगरी पढ़ग ते ओह्दे चांस मते लभदे न जां एमबीबीएस करने आह्ले गी चांस ज्यादा लब्भा दे? मे बी डोगरी आह्लें गी लब्भी सकन। की के डोगरी पढ़ने आह्ले घट्ट न ते स्कूलें हर दे बिच इक डोगरी टीचर दी, हां जी, पोस्ट खाल्ली पेदी ऐ। हां जी। इक गल्ल होर, जि'यां इस सुहाग रूपै गीतै च चला दी, हां जी। हर कुड़ी जुआनी दी दहलीज पर कदम रखदी ते मां-प्यो गी चिंता पेई जंदी, भी हत्थ पीले करियै तौले सुरखरू होना। पर उस धियु दे मना च बी किश होंदा, जिस घरा में प्यार पाया, जिस घरा च बचपन दिक्खेआ, दादी दी गोदी च बैठी, भैनें भ्राएं कन्नै बचपन खेढेआ, ते अज्ज इक झड़ाके कन्नै गै मिगी पराया करना। ओह् सोच मना च जिसलै औंदी, केह् सोचां बनदियां न ते कि'यां अपने घरा दा दलीज दा कदम पुट्टियै ते दूए सौह्रै घर जाना? I think बड़ा दुख होंदा ऐ जिसलै सोचो एह् गल्ल। शुरू कोला लेइयै जित्थै रौह्ना, ओह्दे कोला अग्गें जाना, अग्गें नमीं दुनिया च, थोह्ड़ा दुख ते होंदा गै अपने पिछले छड्डियै जाना, जिंदे कन्नै तुसें इन्नी उम्र बिताई। ते फिर पर बस। कुड़ियें दा जिगरा किश ऐसा होंदा कि पिच्छे छड्डियै अग्गें नमां घर बसाइयै, हां जी, किश ते उत्थै बी उ'ऐ लेआ प्यार पाई लैंदियां, हां जी, ते किश केह् करदियां, पिच्छे गै खिच्च रखदियां। पिच्छे खिच्च रक्खनी चाहिदी जां अगला घर अपनाना चाहिदा? मेरे ख्याल च अगले पासै ज्यादा दिक्खना चाहिदा, क्योंकि उ'ऐ अगला घर होंदा, उ'ऐ असली घर ऐ तुं'दा। पर जिन्न पिच्छे खिच्च कीती, ओह्दा केह् बनदा? थोह्ड़ा ते होंदा गै पिच्छे ख्याल, लेकिन अपना अगला कल सोचना चाहिदा, अग्गें दिक्खना चाहिदा, साढ़ी अगली लाइफ केह् ऐ। इक जि'यां हून डोगरी विशे दी तुसें गल्ल कीती भई, हां जी, डोगरी विशे दे उप्पर तुस एमए करा करदियां। हां जी। डोगरी रीतें रवाजें दा जां तीज ध्यारें दा बी पता होना। जि'यां डोगरी एह् सौन म्हीने दा तीज ध्यार ऐ, फुल्लड़ें दा ध्यार ऐ। हां जी। एह्दे विशे दे बारे च तुसेंगी है पता भई एह्दा केह् मतलब ऐ इस ध्यार दा? की टंगदियां हां जनानियां खास करियै? एह् आखेआ जंदा भई हार श्रृंगार दा गै इक रूप ऐ। हां जी। नमीं ब्याही दियां कुड़ियां जेह्ड़ियां न, ओह् जिसलै कुतै प्योकै औंदियां ध्यार लेइयै, ते अपनी स्हेलियें गी कोई तोहफे दे रूपा च उ'नेंगी ओह् सकोलड़े टंगदियां। उ'नेंगी सकोलड़े की टंगदियां हां? भई मेरा ब्याह होई गेदा, हून एह् नंबर थुआढ़ा होआ करदा, तुसें बी रूप नेहा नखार आवै, तां उ'नें कुआरियें स्हेलड़ियें गी ज्यादा बंडदियां। ते बाकी हार श्रृंगार दा समान जेह्ड़ी ब्होई बरी दी उं'दे बिच आपूं बिच्चें बंडदियां। अंदरो अंदरी उस कुड़ी गी त्यार करदी, भई तुम बी ओह् वक्त दिक्खना, ओह् अपने घरा दा बछोड़ा पाना, इस वास्तै उसी ओह् अपने साज श्रृंगार दे जेह्ड़ा ऐ ना, ओह् चीजां बंडियै ते अग्गें दी अगली जिंदगी जीने दा जेह्ड़ा उसी गी कदम रखांदियां। जी। इक गल्ल होर, ते तीज ध्यार ते लुप्त होआ करदे। अज्ज साढ़े होर बी मता किश जेह्ड़ा डुग्गर दे बिच अस दिक्खा करने आं, बच्चे मते सारे, अस गीत सुनचै जे अज्ज कुतै गड्डियें च जाना ऐ, हां जी। ते गीत पंजाबी बज्जा करदे, रवा ने अस डोगरे देश दे बिच। हां जी। गीत हिंदी बज्जा दे, रवा ने अस डोगरी देश दे बिच। साढ़े डोगरी गीतें गी की निं लोक गा करदे? अज्ज ब्याह कारज बी होऐ ते डीजे बजदे। एह् ले जेह्ड़े साढ़े पैह्ले सुहाग घोड़ियां गीत चलदे हे, क्या अज्ज ओह् ब्याहें च लभदे न? नेईं, अज्ज दे लोकें दी मानसिकता थोह्ड़ी चेंज होई दी ऐ, इस वजह कन्नै लोक ज्यादा प्रैफर करदे, बैठने दा टाइम निं होंदा, ज्यादा प्रैफर करदे कि डीजे बगैरा लाइयै ते होई गेआ कम्म, लेकिन टाइम निं होंदा उं'दे कोल बैठने दा। बिल्कुल स्हेई गल्ल दोस्तो, असें बड़े बारी जिक्र कीता, जि'नें ब्याहें कारजें दे बिच डीजे बजदे, जिस घरै दे बिच जागता दा ब्याह होग ते डीजे बजाइयै नच्ची गाए दे होगे, ते जिसलै नूंह् घरा च औंदी ऐ ते कम्म ओह् बी डीजे बजाने आह्ला गै करदी ऐ, ओह् बी दिन 10 निं टप्पन दिंदी। अपना जिसलै डीजे बजांदी, फिर चेता औंदा भई कुतै शुभ लग्गनियां गल्लां कीती दियां होंदियां, कोई सुहाग घोड़ियां गाई दियां होंदियां, ते नूंह् बी सानूं शुभ लग्गनी लब्भनी ही। डीजे बजाए दे ते डीजे बज्जने आह्ले हून वक्त आपूं गै घरा च पाए दा ऐ।